संगवारी हो, स्वागत हे मोर नया ब्लॉग वीडियो में। तो कैसे हो संगवारी हो आप मन ह? मस्त हो ना? मैं भी मस्त हवों। और अभी होवत हे सुबह के टाइम और 11 बजे के आसपास होवत हे संगवारी हो। और मैं इतना रेडी होके हूँ, देख सकते हो आप मन ह। तो हमन ह कहाँ जात हन, तेला आप मन ह वीडियो में जरूर बने रहू और लास्ट तक देखू और अच्छा लगही तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दू संगवारी हो। तो रेडी तो हो गए हन, तो अभी हमन निकलबो। तो चलो आप मन बने रहो ब्लॉग में। तो संगवारी हो, हमन अभी पहुंच गए हन पेट्रोल पंप। पेट्रोल डलवाबो, ओकर बाद आगे निकलबो। तो आप मन बने रहो वीडियो में। तो हमन पहुंच गए हन अभी अंगारमोती, धमतरी के अंगारमोती में पहुंच गए हवन। और अभी हमन जस्ट अभी मंदिर पहुंचे हन। तो चलो आप मन ला अभी मैं दर्शन करवात हूँ, तो आप मन ह ब्लॉग में बने रहू लास्ट तक, ठीक है। तो अभी हमन अंदर साइड आ गए हन, तो आप मन ला अभी मैं पीछे साइड कैमरा से दिखात हूँ, ठीक है। तो चलो संगवारी हो, माता रानी के दर्शन कर लेथन। पहले तो यह खुला रहिस हे संगवारी हो, अभी अभी शायद येला पूरा टीना से छाए हेवे। और बहुत ज़्यादा भीड़ रथे संगवारी हो, और यहाँ मेला भी लगथे। हफ्ता में 2 दिन मेला लगथे संगवारी हो, माता के बार के दिन। यहाँ जेकर मन के मनोकामना रथे, वो पूरा होथे। ओकर बाद यहाँ बलि वगैरह देथे संगवारी हो, और मोला बहुत ज़्यादा अच्छा लगत हे, काबर कि मैं बहुत दिन बाद घूमे बर आए हूँ संगवारी हो, माता रानी के दर्शन करे बर। मैं छोटे रहेंव तब आए रहेंव संगवारी हो। और एती बर हेवे भोलेनाथ के मूर्ति और यहाँ हवे राधा कृष्ण जी के मूर्ति, देख सकथो आप मन ह, बहुत सुंदर लगत रहिस हेवे। और ये हरे संगवारी हो भंगाराम बाबा जी की मूर्ति हरे। यहाँ महिला मन के जाना मना रहिस संगवारी हो, दूर से प्रणाम करना रहिस हे, तो हमन दूर से प्रणाम करे हन। हो, ये हरे गंगरेल डैम, देख सकथो आप मन ह। हमन दर्शन करे के बाद यहाँ गंगरेल डैम में आ गए हन और कितना सारा पूरा पानी भरा है। मौसम भी बहुत अच्छा लगत हेवे, देख सकथो आप मन ह। चलो आगे साइड चलथन। ये बालोद के तांदुला डैम से भी बहुत बड़े हेवे और यह ओना कोना में भी, मतलब एकर पानी जो है ना, ओना कोना में भी जाथे। देख सकथो, बहुत भीड़ भी दिखत हे। तो संगवारी हो, ये हरे गंगरेल डैम के दूसरा छोर, जेती हमन घूमे बर आए हन। और ये हरे रिजॉर्ट, देख सकथो आप मन, बहुत सारा रूम हे संगवारी हो, यहाँ आप मन ह आके रह भी सकथो। और सामने साइड देख सकथो आप मन ह, पानी दिखत हेवे। और ये हरे गंगरेल बांध के दूसरा छोर हरे, जहाँ आदमी मन ह बोट, नाव में सैर करे बर आथे। और ऐसे ही हमर बालोद में भी बनत हे संगवारी हो, जैसे कि आप मन मोर पहले वीडियो में देखे हवो, मैं ह तांदुला नदी घूमे बर गे रहे हूँ, तो आप मन ला कुछ वहाँ काम चलत रहिस, तेला दिखाए हूँ कि ऐसी टाइप वहाँ भी बनत हवे संगवारी हो। तो देख सकथो आप मन ह। और ये हरे घोड़ा जो चुपचाप बैठे रहिस हे और पापा मजाक करत रहिस हे कि रेती ला खात हे ऐसे करके। तो चलो आप मन ला आगे भी दिखात हूँ। तो देख सकथो आप मन ह, पूरा बोट वगैरह चलत हे यहाँ। और ये सामने का हरे संगवारी हो, मोला भी नहीं पता रहिस हेवे। और एती बर आप मन देख सकथो, और वो हरे रेस्टोरेंट जो सामने दिखत हे तेहा। तो चलो आप मन ला पूरा दिखात हो मैं ह। हमन पूरा घूम डरेन और जो आप मन देखे हो वो हरे मिनी गोवा, देख सकथो आप मन ह। वैसे तो नाम में बहुत सुने रहे हो कि मिनी गोवा एकदम अच्छा है, ऐसे करके देखे बर आ रहे हैं, बट यहाँ तो कुछ नहीं संगवारी हो। जब मतलब नया नया बने रहिस ना तो बहुत ज़्यादा अच्छा रहिस हे बोलथे, पर 4-5 साल हो गए नया बने। तो आप मन तो देखे हो कैसे दिखत हे तेला। तो अभी हमन ह जात हन वापिस, तो चलो आगे बने रहो आप मन ह, आगे कहाँ जाबो तेला दिखाऊँ आप मन ला, तो बने रहो संगवारी हो। संगवारी हो, ये हरे धमतरी के गंगरेल बांध, देख सकथो आप मन ह, और ये हरे देख सकथो आप मन ह, बहुत पानी भरा हे। और ये साइड भी हावे, और ये साइड के दिखाथो आप मन ला, चलो। एती बर पानी ल देखो संगवारी हो, कतना भरे हुए हे और वहाँ से छूटे हे पानी ह। एक ही ठो गेट बस खुले हे अभी, एमे यहाँ पाँच ठो गेट हे, एक ही गेट खुले हे रे। और एक गेट से पानी निकलत हे, देख सकथो आप मन। चलो वो साइड ला दिखाथों, जहाँ से पानी निकलत तेला। और ये हरे पुल, बहुत बड़े पुल हे। और देखो कितना बड़े हे डैम ह तेला। और देखो संगवारी हो, पानी ह जात हे तेहा, दिखत हे आप मन ला। बहुत ज्यादा आवाज आत हे संगवारी हो, देख सकथो। तो यहाँ आन वो हरे रुद्री डैम बोलथे एला, ये ह रुद्री डैम हरे, गंगरेल नो हरे संगवारी हो। यहाँ ना गंगरेल के पानी ह आथे यहाँ और यहाँ रुकथे, ओखर बाद दो भाग में ना डिवाइड होथे बोलथे, मतलब जेती जेती जाना है पानी ओती ओती जाथे। और देख सकथो पीछे साइड कितना ज़्यादा पानी है, बहुत ज़्यादा ही पानी है, देख सकथो आप मन ह। और अभी हमन घूमत हन यहाँ ला, ओकर बाद नेक्स्ट जगह जाबो, ओकर बाद वहाँ से सीधा घर जाबो संगवारी हो। तो आप मन ह लास्ट तक वीडियो में बने रहू और एंजॉय करो वीडियो ला। चलो ठीक है, ये कुछ ऑफिस हरे तैसे लगथे संगवारी हो। और ओती बर पापा मन जात हे, देख सकथो आप मन ह। यहीं से मतलब ये जो रुद्री डैम के जो भी कार्य होथे यहीं से होथे वैसे लगथे, देख सकथो आप मन ह। मस्त लगत हेवे। और आज के मौसम भी एकदम अच्छा है, तो बहुत ज़्यादा अच्छा लगत हे। ये साइड से भी जा सकथे, देख सकथो आप मन ह। संगवारी हो, ये हरे डैम के दूसरा साइड और ये साइड जाथे पानी ह रायपुर, एती के पानी जाथे रायपुर और ओती के पानी जाथे धमतरी। चलो आप मन ला ओ साइड ला दिखाथों। एती के एक भी गेट नहीं खुले संगवारी हो। देखो पानी कितना है और गेट मन एक भी नहीं खुले है। और यहाँ तो बहुत सारा गेट है ऐसे लगथे मोला, देख सकथो। और वो साइड रहे हवन और ये साइड आगे हन। देखो गेट मन हे, ए साइड के गेट नहीं खुले, वो साइड के गेट एक ही ठो खुले हवे। बहुत बड़े हे डैम। हमन आहन विंध्यवासिनी मंदिर और वो देख सकथो आप मन मंदिर ला दिखत भी होही। ये हरे संगवारी हो मंदिर, पर अभी मंदिर बंद है, तो पापा पूछे बर गए कि कितना टाइम खुलही ऐसे करके। तो हमन यहाँ पास खड़े हैं, देख सकथो, और ऐ साइड में बहन खड़े हैं और उस साइड पापा गए हैं। तो चलो फिर वो मन बुलात हे, तो चलथन, ठीक है। पता नहीं खुला है कि नहीं खुला है, दिखाथों आप मन ला, अगर खुले होही तो अंदर साइड जरूर दिखाहूँ संगवारी हो। तो आप मन ह बने रहो ब्लॉग। जाथन नारियल लेबो, देखो दुकान लगे है बहुत सारा। तो संगवारी हो, मंदिर तो खुला है, देख सकथो आप मन ह। गेट लगे रहिस हे तो हमन ला लगिस के बंद हो गए हेवे। तो चलो अंदर साइड चलथन, आप मन ला दिखाथों मैं ह, माता के दर्शन करवाहूँ। अंदर बंद लगत हेवे। मंदिर अंदर तो बंद है, बाहर ह खुला है। 3 बजे खुलही ओहा, तो देखथन टाइमिंग। वैसे आधा घंटा बचे हेवे, 2:30 बज गए हे। तो दर्शन करके जाबो संगवारी हो, आप मन भी बने रहना और आप मन ला भी मैं दर्शन करवाहूँ माता विंध्यवासिनी के, ठीक है। तो थोड़ा देर बाद में मिलथों आप मन ला। और देखो इस साइड भी बैठे हे बहुत झन मन ह। तो मंदिर खुल गए, तो चलो अब हमन दर्शन करे जाबो। देख सकथो उस साइड जावत हे सब झन मन ह। तो चलो आप मन ला भी बैक कैमरा से दिखाथों मैं ह। अभी जस्ट खुलिस संगवारी हो और 3 भी बज गए हवे। तो चलो दिखाथों आप मन ला, बने रहो ब्लॉग में। तो चलो संगवारी हो, मंदिर अंदर चलथन और माता रानी के दर्शन करथन। मैं भी बहुत दिन बाद आत हूँ संगवारी हो माता रानी के दर्शन करे बर, बहुत साल हो गए आए यहाँ। तो संगवारी हो, ये हरे कृष्ण भगवान के बहन योग माया। आप मन जानत हो कि योग माया कौन हरे संगवारी हो। तो चलो आप मन ला माता रानी के मुख के दर्शन करवाथों। तो देख सकथो संगवारी हो, ये हरे माता रानी और बहुत ज़्यादा सुंदर लगत रहिसे। और ये है तिरछा, एखर कारण हवे संगवारी हो, काबर कि सबके मानना है कि यह सूर्य के दिशा में अपन मुख ल रखथे, जेती सूर्य रथे ओती ही एखर मुख रहिथे संगवारी हो। देख सकथो आप मन ह। तो संगवारी हो, मंदिर दर्शन करे के बाद हमन आ गए हन नाश्ता करे बर, काबर कि बहुत ज़्यादा भूख लगत रहिस संगवारी हो। सुबह से कुछ नहीं खाए रहेन हमन ह, सिर्फ नाश्ता करके निकले रहेन। तो ये मन तो नाश्ता करत हे और मैं अपन बर मंगवा हूँ डोसा। नाश्ता करे के बाद संगवारी हो, हमन आ गए हन मोर फ्रेंड यहाँ जो गुरूर में रहथे और आप मन देखे हो और सामने में ओकर फोटो दिखत भी हावे संगवारी हो। तो हमन ओकर यहाँ आए हन और अभी पानी धर के आए और अपन हाथ ला तोपत हे संगवारी हो, देख सकथो आप मन ह। और पापा एती बर मौसा से बात करत हे। तो ये हरे संगवारी हो मोर फ्रेंड। तो अभी यह चाय बनात हे और हमर मन बर चाय ढालत हावे। तो आगे वीडियो में बने रहो। तो हमन अभी आहन अपन मौसी घर और ये हरे हमर मौसी हा। तो अभी हमन छत में चढ़े हन संगवारी हो, पापा मन वही साइड गए हैं, तो थोड़ा देर यहाँ बैठबो। सहेली घर से हमन हा सीधा मौसी यहाँ आए हवन, तो थोड़ा देर बैठबो, ओकर बाद जाबो घर, निकलेंगे घर बर भी। तो चलो फिर बने रहो अपन ब्लॉग में। हमन छत में आए संगवारी हो, अभी नया नया ढलाई हो हवे, तो देख सकथो पीछे साइड बनत हवे अभी, मतलब पूरा बने नहीं है, कंप्लीट नहीं होए हे घर, अभी जस्ट ऐसी ढलाई बस हो हवे। तो चलो फिर आप मन बने रहो, सीधा मैं आप मन ला घर में ही मिलथों, काबर कि बहुत ज़्यादा थक गई हूँ संगवारी हो, घूमे के शौक लगथे, पर का करबे, थकासी घलो लागथे। तो बने रहो आप मन ब्लॉग में। तो हमन अभी आवत हन घूम के, जस्ट अभी पहुँचे हवन। तो संगवारी हो, अभी फ्रेश वगैरह हूँ, काबर कि बहुत ज़्यादा ना आँख दर्द देथे संगवारी हो, बहुत ज़्यादा थक गए हवं। और खाना वाना भी बनाना है, काबर कि आज मार्केट रहिसे ना, तो खाना बनाए में लेट तो होथे ही, काबर कि 8 बज गए हवे और अभी खाना वाना भी बनाना हवे। तो आज की वीडियो में इतना ही रखथों संगवारी हो। कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताओ, और अच्छा लगिस होही तो लाइक कर दू, और चैनल में नया आए हो तो सब्सक्राइब जरूर कर दू संगवारी हो। तो मिलथों कल के नया ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, श्री शिवाय नमस्तुभ्यम।